जय जोहार संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल जगू सुजी ब्लॉग मा। संगवारी हो, कैसे आप सब बने बने हो ना? आशा करते कि आप सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो चलो आज के नवा ब्लॉग के जो शुरुआत करते हैं। और का होने वाला है मोला खुद नहीं पता, अभी जरूर आगे देखते हैं। शाम हो गए तो मोला कुछ कुछ चुटुर पुटुर खाए के मन तो करत है। तो लाए रहे हूँ मिठाई, तो मिठाई चुटुर पुटुर ना करे, मिठाई तो मीठा मिठाई होथे संगवारी हो। तो आधा चुन चुके होथे। दीदी लाए रहिस ना मिठाई, मतलब छेल के बुआ आए रहिस त वो मिठाई ला भी खात रहे। तो ओकर से मोर मन ला शांति नहीं मिलत, तृप्त नहीं होत। तो सोचत हूँ कुछ रखाए घर में, ओला बनाऊँगी। तो चलो चलथन बनाबो। अउ आप मन बने रहो, नवा हो तेन मन सब्सक्राइब करो फटाफट से, अउ मोर 50,000 सब्सक्राइबर कंप्लीट करो। अउ हाँ, एक बात तो रानी के 1 लाख सब्सक्राइबर हो गए हे, तो मस्त लगत हे। तो मोर बहिनी ला, रानी ला 1 लाख सब्सक्राइबर होए कर बहुत बहुत बधाई। मस्त। तो मोरो फटाफट से 50,000 तो करो संगवारी हो, फिर 1 लाख ला बाद में करूँ, फिर 50,000 करो। ठीक है, चलो फटाफट सब्सक्राइब करो। जब नवा हो ते मन हा, अउ पुराना हो ते मन हा नहीं करे हो, सिर्फ देखत हो तो मन फटाफट से करो। ठीक है, तो चलो बाय बाय। तो ये देखो, ये भुट्टा, जेला मुसवा चुन का, एते आ, एते आ, एते आ, तबे दिखबो, एते आ, चेष्टू बस से काम और खाएगी? वो प्लेट में देवत है, पूरा काट के। ए दे। हाय कर, हाय कर, पहले बाय कर, बाय कर, बाय। ले पकड़, जा, बाय। मैं अपन काम करत हूँ फटाफट। तो संगवारी हो, एकरा एदे स्वीट कॉर्न बनाए के मैं तैयारी जो है करत रहे हूँ। कुकर ला चढ़ा दे रहे हूँ, पानी गरम होही तब तक ऐसे करके, अउ ओती बर छीले बर लग गे रहे हूँ। देखो कमल फूल असन बन गे रहिस हवे, तो बहुत ज़्यादा एमे छिलका रहिस हे, काबर के बहुत नरम रहिस हे अभी, अउ बड़े होए रहिस हे एकर वजह से। तो एकर मैं थोड़ा सा डांस करत रहे हूँ, आप मन चलो आगे देखो मैं मोर डांस ला। तो संगवारी हो, जैसे नाचे के मन तो मोर बहुत करत रहिस, बस मैं डांस नहीं कर पाऊँ, खुल के नहीं कर पाऊँ, यानी कि है नहीं। तो फिर चलो, अब मैं अपन आगे के काम बूता में लग गई। भुट्टा टोर के डाले हूँ कुकर में, ढक्कन लगाऊँ, ओमे डाले हूँ जी। कुकर में पहले डाले हूँ नून अउ तेल, एक बूंद तेल यानी कि एक बूंद हल्दी, थोड़ा सा कलर डाले बर। फिर डाहन चल दे रहे हूँ, जो जो सामान, मिर्ची, धनिया देखत रहूँगा, लेकिन सब खत्म हो गए रहिसे, बाजार के लास्ट दे रहिसे। फिर प्याज ला काटे लग गए रहे हूँ मैं हा, अउ ओला दो तीन सीटी देना है, ज़्यादा सीटी नहीं देना है, दो तीन सीटी में उबल जाथे ओहा। तीन सीटी दे हूँ मैं हा लगभग लगभग। तो फिर बारीक बारीक प्याज ला काटत रहे हूँ मैं हा। तो चलो बने रहो वीडियो में अउ पूरा देखो, तो अभी आप मन ला मजा ही, समझ आही। अउ मैं गाना सुनत सुनत एंजॉय करत रहूँ, देखत रहूँ थोड़ा थोड़ा टीवी डाहन भी, मोर लइका मन नाचत रहिस, तहूँ देखत रहूँ जी, है नहीं? तो चलो बने रहो। अउ संगवारी हो, कुकर सीटी देवत रहिस तब तक जो है मैं अपन ए बाकी बूता ला जो है समेटत रहूँ, जैसे कि बर्तन जमाना एक बहुत जरूरी काम हरे, है नहीं? तो उही ला करत रहूँ मैं हा एदे। ओकर बाद फिर खाना वाना बनाए के तैयारी भी करना है मोला, ए पॉपकॉर्न का, सॉरी, स्वीट कॉर्न बनाए के बाद। संगवारी हो, तो मोर पॉपकॉर्न जो है उबल गए हे, यानी भुट्टा। अउ ओकर बर ये ललक फंदर मन ला काट रहे हूँ, प्याज, मिर्ची अउ का का डालथे नहीं जानव संगवारी, वैसे तो मैं पहली बार बनात हूँ, बाकी मैं अपन हिसाब से डालत हूँ एमे। अउ बटर सटर का अउ डालथे, अउ ये नींबू, आधा नींबू जो है खत्म हो गए, लास्ट आधा बचे हे। आज बाजार है तो आज बाजार जाही, तो ठीक है संगवारी, अतने का सामान काटे हूँ। धनिया पत्ती भी, मतलब आज लास्ट दिन हरे हफ्ता के, आज बाजार होही, तो एकर वजह से सब खत्म हो गए, तो बस अतने सामान से बनाऊंगी। चलो ठीक है। संगवारी हो, तो हमन आए रहे कहाँ रहे, ब्लाउज सिलवाए बर। मोर ब्लाउज मन पड़े रहिस शादी के, तेला सिलवाए बर दे बर आ रहे हूँ। तो अब जाके खाना पीना ल बनाहूँ, जब काम मोर अधूरा हे तेला। तो ये देखो उबल गे हे, अब एला ऐसे बीजा ल निकालबो जी, ऐसे तैसे। संगवारी हो, तो ये पॉपकॉर्न ला देखो, पूरा नीच कर रहे हैं, मतलब पूरा बीजा लेकर निकाल रहे हैं। ये तो इसने ऐसने खाबे ना संगवारी, नॉर्मल से उबाले हों ना, नमक डाल चुके हों, उबाले हों उतना समय, और थोड़ा सा तेल एकदम एक कन से एकदम, तो ओला इसने नॉर्मल से भी खाबे ना तो भी एकदम टेस्ट लगथे। तो इसने खा रहे हैं सिंपल उबाल के। आज थोड़ा से स्टाइल में मतलब ट्राई करत हूँ नया। चलो बनाते नहीं। तो एती बर मोर एक ठन कढ़ाई में तेल रखे हों, एक ठन में मोर भात ला ओई डरे हों संगवारी हो। तो चलो नॉर्मल से बनाहूँ, तो हमको तो नहीं पता कैसे बनाथे संगवारी हो, मैं नहीं जानों, पहली बार बनात हूँ। तो मैं नॉर्मल से प्याज मिर्ची फ्राई करहूँ। गंगा धरा शिव गंगा धरा, हर हर भोले नमः शिवाय। अब वो एक थोड़की नून डालहूँ मैं, हाँ, ये देखो, डालथों एक कनक नून, अउ डालहूँ संगवारी हो, उबाले के बाद ना थोड़ा सा हल्दी भी डाल दे रहा हूँ एक बूंद, तो नहीं लगे। अब ये हरे मिर्ची पाउडर, तो ये काश्मीरी मिर्ची पाउडर हरे संगवारी हो, चूँकि हरा मिर्च डालहूँ तेकर से लाल मिर्ची पाउडर नहीं डाल के मैं एला डालहूँ कलर बर। थोड़ा दिखना भी चाहिए, स्पाइसी भले लगे चाहे मत लगे ना। बस संगवारी हो, भून रहे, ज़्यादा नहीं भूनना है, ज़्यादा जल्दी मज़ा नहीं, नहीं। अब मैं अपन दिमाग से बनात हूँ इसमें, माँ इसने बोले थे भुंजा वाला बनाते इसे, ठीक है, तब मैं हाँ एला थोड़ा से अपन स्टाइल में बनात हूँ। वो बोल रही डायरेक्ट भूंजबे कहिके, तो डायरेक्ट भूंजते होता है एला, भूंजे में समय लगती, तो मैं हाँ उबाल के ओला मिक्स। तो ठीक है, फिर से दिखाता हूँ मतलब। ये वाओ। बस संगवारी हो, हो गए, बन गए। गरम बस करना रहिस मोला, तो गरम करके एला निकाल लेथों प्लेट में। अब धनिया पत्ती नहीं है संगवारी हो, तो नहीं डाले हों। वैसे भी हम बहुत सारा चीज़ डालथे, बटर डालथे, अउ का अंदर अंदर में नींबू, ये दे बीजा जल्दी से। इतना सारा बीजा निकाले रहे, तब कोनो कोनो जगह बीजा मन छूट जाथे नहीं संगवारी हो। ये देखो, वाओ, पता नहीं कैसे लगी थी टेस्टी, टेस्ट में कैसे लगी थी। संगवारी बन गई यम यम। तो चलो अपना खाए के बारी अउ खवाए के बारी, है नी? बट मैं उड़ीसा में खाए रहूँ ना, तो उड़ीसा में सिर्फ पॉपकॉर्न ला, यानी कि भुट्टा ला उबाल के नमक अउ नींबू लगा के दे रहिसे, तो एकदम टेस्टी लगत रहिसे। सबके भुट्टा जैसे कि भूंज के बेचाथे ना, तो वहाँ उबाल के बेचाथे, तो टेस्टी लगे। तो वैसे भी ट्राई कर रहे हूँ कल। मस्त लगथे, इसने भी खा सकते हो सिंपल आप मन। तो आज खाए के देखो चाट, ओती बर देखो खा, दीदी घलो खात हे, अउ दीदी मंगा रही गुपचुप अउ चाट। हाँ, कहाँ है माँ? आज चाट खाथन, फिर स्वीट कॉर्न खाबो। ठीक है। संगवारी हो, तो हमर सबो सफा चट हो गए, तब वीडियो बनाता। कैसे लगिस हे बता तो। मतलब मोला तो, हाँ, मोला तो सिंपल उबाले वाला ही ठीक लगत रहिसे, मतलब मोला मजा नहीं आइस। मैं सॉस मिला के खाऊं तो खा ले। सॉस, वो कहाथे सॉस में अच्छा लगिस कहाथे। अब मैं कहाथों, मोला तो सिंपल खा लेते ना, ते अच्छा लगथे। अभी टीवी सीरियल में ना खाली एक एक कान में गाना चालू रहिथे भाई, टीवी देखत देखत तो वीडियो बनाबे तो बनाई नहीं सकत लगथे। चला, खा दबो, खा ले संगवारी, बनान तो फेंकबो थोड़ी ना। कैसे हमन छत्तीसगढ़िया। साग में डालहूँ मैं पाँच फोरन, ये देखो, तिली, सरसों, जीरा, अउ सॉरी, ये मेथी हरे जी, तिली, जीरा, ये सरसों हरे, मेथी हरे, धनिया, खड़ा धनिया का, अउ ये प्याज, ये मत के अलावा। चला, बुधवारी बाजार के सब्जी, अतना सारा पैकिंग हो चुके हे। टमाटर, टमाटर कतका हे किलो? हाँ, टमाटर है तो 120। अउ भिंडी, करेला, कुंदरू, कुंदरू करेला वो, बोइर बुंदेला हो, आनी बानी के रांधेव मन नइ तो आय। कैसे संगवारी? हर एक माल 30, हर एक माल 30, ले लो, ले लो, ले लो, हर एक माल 30। अइसने कहा तो है। गलत ऑफर नहीं डालना चाहिए। ले, थोड़ी ना आधी। बरबट्टी तोड़ दे संगवारी, चलो अब मैं भरहूँ। ये दे दू चार ठन बचे हे भरे के, तो हम तोड़बो। सस्ता हो गया, सस्ता हो गया। टमाटर 10 रुपए किलो, 10 रुपए किलो, टमाटर 10 रुपए। इसने कहते हैं ना सस्ता वाले दिन में। सस्ता है नहीं। हाँ। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतने हे। छोटे से मोर व्लॉग कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू। और वीडियो में इतना दूर आए तो के लिए धन्यवाद। वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, नवा हो तेन मन सब्सक्राइब कर दू। अभी नहीं खाना था बेटे, सुबह खाते हो रहा। तो चलो संगवारी हो, टाटा बाय बाय। पोंगा चालू हो गए। हाँ, हाँ, ले चल, आ, आ, आ ले। ओ, हाँ, हाँ, ले, चुप, चुप, चुप। बाय, चल, बाय कर दे, बाय कर दे, बाय कर दे तो। बाय कर दे तो, बाय कर दे तो। हाँ, ले, चुप, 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 चुप।